भाई सर सोनिका। हाँ दादी। आज का जमाना पैसे गेली भाज पड़्या। बिल्कुल। ना तो भाई भाण नै देख की राजी, भाण भाई नै देख की राजी कोनी, वे कट्ठे माँ बाप के धोरै रहैं सैं, नहीं ब्याहे जा हैं। इतने तो उनका हेज प्रेम खूब रहे। अर पाछे वे अपने घर गृहस्थी में बड़ जा हैं ना। जिब न्यू सोचैं हैं, भाण तो सोचै कि भाई आला तू लिया, तू भी उससे घर में जानी सै। अर भाई न्यू सोचेगा, भाण के घणा धन हो गया, तू लिया। तो ये बात होगी, प्रेम भाव सबका खत्म हो गया, होंदा जा रहा है। अनीता अर बिमला दो भाण थी। अर उनका भाई रवि छोटा। तो वे भाण बड्डी थी, भाई छोटा था। बाप हो गया बीमार, 12वीं में पढ़्या करदा भाई। भाई 12वीं में पढ़दा तो बाप बीमार होया, भाई नै पढ़ाई छोड़ दी। भाई बाप की सेवा करनी, पैसा कड़ तै आवैगा। तो उसनै 12वीं पढ़दे पढ़दे नै डेयरी करी। डेयरी में अपणा बेचारा तड़के ही लाग्या गोबर में अर शाम ताईं लाग्या रह, दूध घालै, पैसे बचैं बाप के बीमारी पर लावै। 6 साल ताईं उसनै खूब सेवा करी बाप की। वो बाप चल्या गया भाई, खत्म हो गया। फिर वो आपका ब्याह करवाया उसने। उसके सुनीता नाम की बहुत बढ़िया बहू आ गई। अर आपकी भाण ब्याही, खूब कर्जा ठा की भाणां नै ब्याही, बढ़िया घरां में। अक कदे तड़के मेरी भाणां नै कोई न्यू ताना ना दे, अक यो ना दिया। भाई खूब पैसा ला के ब्याह दी। ब्याह दी तो भाण का घर आला एक बिजनेस करै। बिजनेस में घाटा आ गया। तो भाण आगी, बोली, भाई, तेरे जीजा का घाटा आ गया। बोले, बेबे, मदद करूँगा, जिसी होगी उसी। उसने फेर कर्जा ठा के ऊँ बणोइये नै अर रुपये दे दिए भाण नै। एक भाण का कोई सा केस लागू हो गया, उसका घर था वो बिक गया। तो न्यू बोला, बेबे, तू चिंता ना कर, मैं तेरी मदद करूँगा। उसने फ्लैट लेके दे दिया। दोनों भाणां की कर दी। तो उसके बाप का जमीन थी चोखी, अर भाई डेयरी चाल पड़ी उसकी, क्यों धणी वे दोनों कमावैं। तो नणदां के न्यू होगी छोरी भाणां के, अक भाई भाई का तो खूब आमदनी होगी। लालच आ गया। इस प्रॉपर्टी में थारा भी हिस्सा तम ले लो। तो जिस दिन रक्षाबंधन आया ना, उस दिन आपकी घरआली नै न्यू बोल्या, रक्षाबंधन आया सै आज, अर मैं मिठाई ल्याऊं सूं, भाण आऊंगी दोनों, अर उन खातर सूट साट ल्याइए तू। बोला, ठीक सै। अच्छा, बढ़िया सूट ल्याई, मिठाई मिठाई ल्याई, माँ भी थी उनकी, माँ भी राजी हो रही। माँ कै बीमारी लाग रही, पायां तै कंडे मोरी, उसकी भी सेवा करी। तो भाई वो दोनों भाण तैयारी करके आए कि हमने आज केस करना, अर राजी खुशी दे देगा तो बहुत बढ़िया। वो दोनों आई तो राजी हो गया सबकी। न्यू बोले, इतना राजी ना हो भाई, आधी प्रॉपर्टी दे। बोले, ए प्रॉपर्टी? बोले, हाँ, म्हारा के हक कोनी इसमें? बोले, हक सै। पर प्रॉपर्टी बेबे, मन्ने तो मुश्किल तै यो गुजारा लायक काम करया है। पर वो नहीं मानी, चली गई। जाके उनने केस डाल दिया, घरी नोटिस आ गई। नोटिस देख के भाई वो खूब टूट गया जमा बेचारा। और उसकी माँ खूब रोण लागी, बोली, रे बेटियां ने तो जुल्म कर दी। जाके कोर्ट में खड़े हो गए दोनों भाण भाई। तो उनका वकील ये कहवै झूठी, अक साहब, इसने आपका बाप मार दिया, कोई सेवा नहीं करी, अर माँ सै वा घैंस घैंस मारे सैं, अर भाणां कुछ नहीं दिया, मतलब झूठी साची चला दी। आ गया भाई। कोर्ट में खड़े हो तो उनका वकील खूब जोर ला रहा उन्हें हरावण खातर, भाणां देवाण खातर। तो भाण राजी हो रही। उसने जज था कोई घणा बढ़िया आदमी, उसने भाई सारी सोच साच की 15 दिन की तारीख दी। 15वें दिन फेर वो ही काम। फेर जज ने सोची भाई एक मौका और दे सी। तो वो गवाह कर ल्याया 15 तारीख पर पड़ोसी। तो पड़ोसी ने जिस तरह अपना डेयरी थी, अर कईयां के न्यू जलन थी, आड़ै सड़ा बांस आड़ै। तो उस पड़ोसी के जी में न्यू, या डेयरी उठ गया ना तो तेरे घर में बांस गोबर की कमी। हाँ, वो छोरियां की बड़ बोल रहे। वो उन छोरियां की बड़ बोल रहे, बाप ने बोला इसने मार दिया, न्यू कर दिया, न्यू कर दिया। तो वो की जज बोला, भाई, तेरे खिलाफ सै भाई, यो तो सारा सौदा, छोरे ने बोला। तो बेचारा और टूट गया। अब भाई सब किमे तेरे गेल लिपड़ लिया। पर चलो एक मौका तने 15 दिन की तारीख और दूँ। तो ई वाले तो छानबीन कोनी करे। अर करे सै कोई भला आदमी सै वो। ना छानबीन करके केस करे है ना, ये आजकल छोरी बहू केस करे हैं, इसमें भी बहुआं की गलती पाओगी घणकरियां की, तो किसने केस कोनी चलना। पर या गवर्नमेंट कर नहीं रही यो काम। दादी, वो तो बहू हो चाहे छोरो, जिसकी गलती हो, उस न्याय होना चाहिए। नहीं तो छोरे की भी न्याय मिलना चाहिए, लुगाई मिलना चाहिए। बिल्कुल। उसने 15 दिन का टेम दे के आपका वकील भेज्या घरी। अब तू इनकी सारी रिपोर्ट ल्या, घरी के हालत सै। वो जाके उस छोरियां की माँ तै रूम तै मिल्या नै, जो माँ ने सारी बात बताई, वो एक एक नोट लिखी गया अर लिख के सारी बात अर ल्याके जज ने दे दी, साहब या सच्चाई सै। अर तो भाण तो दोनों राजी हो गई, आज थमने सब किमे मिल जाएगा। अर वो उसका वकील है। जांदी ने बोल्या, हाँ, हक सै थारा बेटियो, जरूर सै बाप का घर में हक, पर हक जिद मिलेगा, तेरा ननद सै उनने लिया। अर पहले हम तू तेरी ननदा ने दे तेरी प्रॉपर्टी में, अर तन्ने आड़े के आड़े मिल जाएगा इसकी रवि की प्रॉपर्टी में। तो उसने वो घराला गेल ने बैठा था ना, उसने घराली का हाथ पकड़्या, बोल्या, खड़ी हो ले तावली, आड़े तो और ढाल बात बन गई। बोल्या, न्याय सै यो, अन्याय नहीं करूंगा। इसने थारे सेती न्याय नहीं करया तो इसकी प्रॉपर्टी तमने दिवाऊंगा। अर तमने थारी ननद ल्याओ, आधी प्रॉपर्टी थारा उनका की उनने दो, फिर तमने मिले। ऐ के जीत गया छोरा। अर भाण चली गई बोल वाली रोंदी। तो न्यू तो होण लाग जाने, तो को तो भाण जाने। इब ननद तो सबके पाँव हक है। तो वह भी तो देख के आओ ना आपकी ननदां ने किमे। सही बात है दादी। कोर्ट में जा तो खड़ी हूँ, सामने चाहिए म्हारा हक। भाई, भाई नहीं बुलाओ तो ना बुलाओ। वह कोर्ट में वह जहाँ जो आपकी ननदां भी नहीं बुझी। कदे नहीं बढ़ती। उनने दूसरे का चाहिए। आप वाली तो पर जाओ और हम लियावां सब। तो भाणो, यो काम ना करियो, इस कहाणी तै सीख सीख जाइयो। आगे इसी जांच भी हो जाएगी, सब जा खड़ी होंगी, कोर्टां में खड़ी होण लागी, तो थारी ननदां ने भी दिवाओगी कोर्ट। अर यो फैसला उस जज ने बहुत सोच समझ के करया है। तो इसे इसे जज इब रह रहे सैं, इसे इसे न्यायाधीश बहुत बढ़िया आदमी सैं, सब करण लाग जा तो ये झगड़े खत्म हो जाए। तो भाई सब भाण भाण मेरी हाथ जोड़ के राम राम।